कि इंडस्ट्री में क्या चल रहा है। क्या चल रहा था उस समय इंडस्ट्री में, बताइए जरा। एमडी केडी चल रहे थे उस टाइम इंडस्ट्री में, उनसे ऊपर कोई था ही नहीं। या तो है, या तो एक मतलब एमडी केडी वो आर्टिस्ट थे उस टाइम पे जिन्हें देख के बहुत, मतलब जो एक चीज चेंज आया है इंडस्ट्री में उस टाइम पे। 6-7 महीने बाद फिर क्या हुआ, कहते ऑफिस चेंज करांगे, हिसार जाओगा ऑफिस। तो अब ये तो हो ही नहीं सकता था कैसे भी कि मैं यहाँ जॉब भी करता हूँ और फिर उसके बाद हिसार भी चला जाऊँ। हाँ, फिर मैंने जॉब छोड़ दी थी। तेरी। अबे यार, मैं सोची ना कहोगे यार, फिर मेरा जाना छूट गया। ना, ना, ना। जॉब छोड़ दी। फिर आप हिसार चले गए? हाँ, हिसार चले गए। तो आप हिसार उस स्टूडियो में भी? हाँ, देसी रॉक, देसी रॉक हमने अपने हाथां तै स्टूडियो बनाया था। हर चीज उसकी, एक एक चीज। फिर उड़ै तै के शुरू हो गया था नवीन भाई? उड़ै तै शुरू ये हो गया था कि मान लो उरे नरवाना जब तक थे तो किते शो शा में नहीं जाया करते साथ में, क्योंकि दिन में जॉब होया करती, काम कुम करना होया करता। तो उड़ै तै यो स्टार्ट हो गया था कि कहीं शो होता, कहीं शूटिंग होती तो हम जाते ही जाते। क्या करते आप? कुछ भी नहीं, बस साथ जाता, देखता कि चीजें कि भाई मान लो हेल्प करते टीम में? हाँ, टीम में जो मैं मान लो जो भी कोई भी काम मेरा बांटा आता है, मतलब मेरा काम यो ही बांटा आया करता कि मान लो जिस टाइम केडी सर गाया करते तो मैं, मेरा जो मान लो जो गाने लिख के दिया करते ना, वो ऐसे दिखाने होया करते कि हाँ जी देखो, मतलब चलते शो में पानी वाली चीजें और ये सारी चीजें। तो उड़े तो उम्मीद तो थी आपने, आप नुए तो ना जा रहे थे। यार, उम्मीद हो बंदा जद तो जा। के चाहो थे आप उस टाइम नवीन भाई, कि के हो जा? बस गाने हो जाओ, गाने गुने में आ जाओ, यही था। उस टाइम देखो आपने लिखना तो ना आवा था। कुछ भी नहीं, तो मैं सिर्फ गा लूँ था, मैं वो भी वो गा लूँ था जो मेरे ते मान लो किसी ने गा के सुना दिया कि भाई मान लो तू इस तरीके तै मेरे ते रास्ता दिखा दे, तो मैं वो गा लूँ था। और ये थोड़ी बहुत गाइड कोई करा करता इस मामला में? ओड़े? हाँ। तो केडी सर बताया करते जो भी था। आप पूछ लिया करते? हाँ, कदे कदे। नहीं, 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 नहीं। कदे कदे। शर्मीले थे आप उस टाइम नवीन भाई? ज्यादा वो भी नहीं और वो भी नहीं, मतलब ठीक था, हाँ। मतलब नू कोनी है, मतलब कई चीजें, मतलब पता है कि उस टाइम मेरे में एक कमी थी, मान लो कोई सवाल पूछने तै पहले ही अपने अंदर ही इतना पूछ लिया करता उस सवाल ने, मैं खुद रिजल्ट निकाल लिया करता उस सवाल का। मान लो मैंने कोई सवाल पूछना आप तै, मैं अंदर ही अंदर कि मैं पूछूंगा कदे नू तो नहीं कहते, तू गलत तो नहीं पूछता, चल मान लो इसने नू कह दिया, फिर तो नू कह देगा, मतलब खुद कई चीजें तो खुद ओवर थिंकिंग के शिकार थे आप। हाँ, रहने दे, छोड़, कर लेंगे, हो जाएगा। परेशान नहीं हो गए थे थोड़ा? परेशान वो हो गए थे, बीच में जाके चीजें हो गई थी। आपने कदे नू सवाल ना करा खुद तै, यार मैं क्या करने लग रहा हूँ? कई बार पता क्या होया करता, एक छोटी सी चीज़ और रहेगी इसके बीच में। खैर, वो भी एक फीस के तौर पे ही मानूँ मैं तो, कि जैसे मान लो 3 साल वहाँ रहे, अपन जहाँ भी रहते हैं, उस चीज़ का मेरा कोई दुख भी नहीं है। मान लो आज अपन उरा रवां, पाँच जने रवां इस घर में, तो अपना ही फर्ज बने उसकी घर की साफ सफाई का, खाना पीना का और सारी चीज़ों का, ठीक है। तो वो चीज़ें होया करती कि मान लो बहुत सारी चीज़ों की, मतलब खाना बनाना, बर्तन साफ करने, ये चीज़ें थी, इससे अपना जो भी काम बांटा आया करता। पर कई बार रात में परेशान हो जाया करते जब सब सो जाया करते कि यार घर क्यां तो कोनी बेरा इस बात का, भाई तू ये चीज़ें कर, मैंने घरां कदे बताई कोनी, मैं घरां वाला, मैं तो उरे चिल मार रहा हूँ, रस रहा हूँ पूरा जीवन का, और अपना माँ बढ़िया हो रहा है मामला। और चीज़ें ओड़े मान लो उस टाइम उनकी चीज़ें भी उनके भी हाथ में नहीं थी कि भाई मान लो, क्योंकि उस टाइम प्रोड्यूसर कम थे, लिमिटेड चीज़ें थी कि जैसे कि मान लो केडी सर के भी हाथ में इतनी चीज़ें नहीं थी कि भाई मान लो आज आया है और तड़के ने अपना कलाकार बना दे या फिर खुद तै पैसा लगा दे। लिमिटेड, मेरे ख्याल से उस टाइम तो लेबल ही एक सोनोटेक ही लेबल था। उसके बाद फिर वॉइस ऑफ हर्ट आया और ये चीज़ें बढ़ती गई। फिर 2018 में मैं अलग हो गया था, मखा जी, क्योंकि सारे चले गए थे वो भी वहाँ से भी। क्या हुआ फिर उसके बाद, जैसे नरवाना से हिसार गए थे ना, ऐसे ही हिसार से गुड़गांव चले गए थे। वो अब देसी रॉक स्टूडियो जो है, हाँ, वो गुड़गांव चली गई थी। गुड़गांव चले गए थे। फिर मखा जी गुड़गांव तो कौन सा है। कितने दिन रहे आप उड़े? कड़े, देसी रॉक में? उड़े, हिसार, हाँ। 3 साल तो हो गए थे भाई। 3 साल? 3 साल। मेरा गाना भी आया था एक उड़े, बोन ब्रेकर करके एक गाना था। और वो कद आया था 3 साल के दौरान? आखिर में? बीच में, 2017 में आया था। और फिर आप एक साल और रहे होगे उस गाने के बाद? हाँ, उस गाने के बाद। किस उम्मीद में? उम्मीद में कहूँ तो प्लान था, नंबर वन हरियाणवी जो गाना था, हाँ। उसमें वोकल भी है मेरी। अच्छा, उसमें जो जिस टाइम गाना बनाया था, उस टाइम प्लान भी यो होया था। रुको, नंबर वन हरियाणवी तो हमने सुन रखा है, उसमें थोड़ा बताओ थोड़ा यार। हाँ, उसमें वोकल है मेरी, गा रखा है मैंने। खैर, पहले नाम था उसमें, पर जैसे ही अलग होया तो मैंने जो चीज़ अजीब भी लगी। मेन वोकल आपके उस गाना में? मेन सबकी है उसमें। उसमें जैसे जितने भी हैं ना, मान लो, हाँ। उसमें कम से कम वोकल है एक, दो, तीन, चार वोकल है उसमें। एक एक लाइन गा रखी सबने कि मान लो आपकी लाइन सुनाइए, आपको याद हो तो। म्हारी बोली पूरी बम में। हाँ, ये लाइन मेरी थी, म्हारी बोली पूरी बम में। अरे हम बेटा हम हैं। फीचर होणे थे आप उसमें, था? फीचर के प्लान ने तो यो था कि मेरे ते कैमरा उठेगा। फिर? ओड़ा जाके चीजें चेंज होगी, चेंज, क्योंकि कुछ तो डाटा डिलीट हो गया। मान लो आधा गाना शूट हो गया था। आप वो आ गए थे ना, आया कोन था जद तक, मतलब केडी सर कर तो फिर किसा डाटा डिलीट हो गया वो? क्या या, वाह, वाह, नवीन भाई, वाह। मतलब देख, म्हारते क्या जो डिफेंड कर रहे हो ना यार, जो बताई गई चीजें मैं वही एज it is बताने लग रहा हूँ आप तक तो कि भाई किस रीजन, देखो, गाना शूट होने तै पहले प्लान ये हुआ कि ऐसे ऐसे चीजें होंगी, इनको इस गाने से मतलब भाई मार्केट में उतारेंगे। आप उड़े लॉन्च होने वाले थे उस गाना ते। हाँ, उस गाना ते हम लॉन्च होने वाले थे कि हाँ, ये लॉन्च होगा इस गाना ते। तो मतलब प्लान ये था कि हाँ भाई, तू दिखेगा, तो सारी चीजें बताई गई। आपने घर आला ते बता दी होगी मेरी गल? गल्ले फोन कर दिया, वहाँ से टेम आ गए। माइक सिस्टम में। फिर नवीन भाई? फिर ओड़ा गए तो मान लो जो शूट चल रहा था, वो डाटा डिलीट तो हुआ था, ऐसा नहीं कि डाटा डिलीट नहीं हुआ था, पर डाटा डिलीट भी वही हुआ था जिसमें कि एमडी सर के शॉट थे सारे, ना कि आप थे। ना कि हम थे। आपने कदे न्यू बेरा पाट्या कि आप किस कारण, किस वजह ते उसमें ना फीचर हो पाए? म्हारते जैसे मान ले कि एक उम्मीद नहीं होया करदी, म्हारते ज़्यादातर उम्मीद यही रहा करदी कि उरे साफ सफाई रहे, ठीक है, टेम तै खाणा बणे, मतलब या उम्मीद कदे कदे उठ्या करदी कि भाई तू गा, तू कुछ लिख, कुछ बणा। मैं कुछ नहीं बोलूँ, आप बोलो जो मैं चीज बोलना चाहूँ नवीन भाई। मतलब या चीजें कदे कदे होया करदी, मान लो महीने में एक दिन की इस तरीके था कि भाई तुम क्या कर रहे हो, के कर रहे हो तुम? मैं कुछ नहीं जी भाई, मैं मतलब एक न्यू होया करता कि मान लो यार कई बार तो इसी चीज भी हुई है, 25-25 बंदे जिनका खाना बनाया है। 25-25 बंदे का खाना? हाँ। आपके भीतर तो आवाज ना आया करती नवीन? आवाज के मतलब उस टाइम तो यो ही था कि एक करणा अपना घर है वो, ठीक है। उस टाइम मेरा कोई उस चीज़ का बस पछतावा नहीं है, आज भी मेरा उस चीज़ का पछतावा नहीं है। पर कुछ चीज़ें ऐसी थी कि मान लो मेरा सबसे जो ज़्यादा मैंने परेशान करा चीज़ वा एक ही थी। मान लो कोई एक आर्टिस्ट था उस टाइम पे, मैं नाम तो नहीं लूँगा, उस आर्टिस्ट के लिए केडी सर की बिगड़ गई थी, हालांकि वो आर्टिस्ट केडी सर ने बहुत सपोर्ट भी करा था। अच्छा। हाँ, तो क्या होया कि मान लो भी यार एक बात रैप करा करै आर्टिस्ट? हाँ, रैप, इब तो कुछ नहीं करता मेरे ख्याल से। अब तो काफी टाइम हो गया गाने गुने आए भी, रैप करया करदे। उस टाइम था कोई पॉपुलर गाना उनका? भाई बहुत गाने थे यार उस टाइम पे, तो नाम भी जुड़ गया था। वो के पैरा करे? यार। बोलो ना, मैं क्यों? चल छोड़ो उस चीज देखो, ऐसा स्केच बना के दिखाता हूँ आपने। स्केच बना के दिखा दिया। ये टोपी वाला बता दो बस खाली। टोपी पहरा करे? हाँ। ओके, ठीक है, और आगे बताओ। तो मतलब उनके साथ कोई डिस्प्यूट हो गया, उनका बिगड़ गई, तो उसका मतलब न्यू तो है नहीं कि मान लो वो स्टैंड करया था, थोड़ा सा सिखाया था, उसने बताई थी, और वो तो थोड़ा सा मामला ठीक होते ही चीट करके हमने छोड़ के चला गया, तो उसका मतलब यो तो है कोनी कि मैं भी सेम निकलूंगा। करेक्ट बात है। ठीक है, तो मतलब वा चीज़ कहीं ना कहीं अजीब थी कि मेरे तो कई बार सुनने ने मिला करदा मन्ने कि इसका एक गाना चल गया नहीं, यो सही लिकड़ेगा, इसका एक गाना लिकड़ गया नहीं, यो सही लिकड़ेगा। और उनकी तरफ तो नू, वे नू चाहो थे कि आप हमेशा अड़े रहो। भाई, मन्ने तो कदे न्यू ए कोनी सोची थी कि हम अलग भी होवांगे। मैं अपनी बताऊं, मतलब उनका दिमाग तो मैं कुछ बता नहीं सकता कि के चाल्या करदा, के नहीं, पर मैं अपनी बताऊं, अगर मन्ने नू होंदा ना कि भाई मान लो आप लिमिटेड काम टेम खातर उरे हैं, अगर इतना दिमाग होंदा, इतनी चीज़ होती, तो मैंने जो फ़ायदा मेरा निकालना था, जो मैंने कोलैबोरेशन करनी थी, वो करके एक साइड बैठ जाता मैं आगे। ओ, आप तो नू सोच रहे थे कि भाई, हाँ, ये उम्र, हाँ, परमानेंट है या चीज़। भाई, अब कुछ बना ना बना, पर उरा हाँ, साथ में हाँ। मतलब नू सोचा करदे, मान लो कि आप, मान लो कि भाई इनका कुछ बनेगा तो अपना बनेगा, पर वो बहुत गलत बात थी और बहुत सरासर, मतलब वो कोई वो नहीं थी, वो एक इमोशनली डिसीजन था और कुछ नहीं था। खुद खातर तो खुद ने करना पड़े। खूब भी रुक रहे थे नवीन भाई आप, मतलब ये कोई आसान चीज कोनी। यार वो तो मैं सच्ची बताऊं, मतलब इतना दिमाग में इतनी चीजें नहीं थी कि भाई अलग भी हो जाएंगे और भाई चीजें हो जाएंगी। और ना आप घर पे कदे बताया करते? घर पे कदे नू नहीं बताया भाई, अड़े भी काम करा। और स्टूडियो ने छोड़ते आनी भी कदे ना बताई आपने घर? बताया फिर तो भाई, पता क्या हुआ, मतलब जैसे घर आ गए, उसके पीछे भी एक कहानी, इमोशनल सी कहानी है, मतलब एक फिल्मी सी लगेगी। जैसे घर आ गए, ठीक है, घर ही रहने लग गए। ये पहले तो रुक्या नहीं करदे, 2 दिन तक, 3 दिन तक फालतू घर पे वापस ही सार चले जाया करदे। तो उस टाइम क्या होया कि लगातार ही घर रहना हो गया। तो एक दिन पूछ लिया घर के ने, तो मेरे भी आंख्या में पानी सा आ गया। भाई ने पूछी मेरे ते बड्डा वाला ने, तो मैंने बताई सारी बात, मखा नू नू चीज़ थी। के पूछी उनने एग्जैक्टली? कि भाई तू जांदा क्यों नहीं? या फिर वापस क्यों आ गया? हाँ, भाई मान ले तन्ने कई दिन हो गए घर पे है, के बात, काम कुम बंद हो गया के? मतलब बीच में एक दो बार भी पूछी थी, पर फिर वो तो टाल दी थी, फॉर्मेलिटी बातें कर दी थी कि अभी और कड़ियाँ सर और कड़ियाँ जा रहे हैं, चीज़ें और कड़ियाँ कुछ हो रही हैं, कड़ियाँ कुछ हो रही, पर लास्ट में आके एक दिन तो बतानी ही पड़ेगी ना कि आप भी तो भर गए थे यार भीतर से, वो हाँ, वो शेयर तो करे ना रहे थे किसी से। किसी ते भी नहीं। तो जिस दिन बताई उस दिन भाई के भी आंखां में पानी आया। मैंने उस दिन सारी बता दी, पर थोड़े से शब्द अगर आड़े शेयर कर कि भाई हाँ, ये चीज़ें थी, इतने दिन रहे, इतने दिन न्यू करया करदे, और म्हारा जो काम था भाई, बर्तन, कपड़े, सारी चीज़ें ये करया करदे। फिर आपने कोई चीज़ नहीं रखी? कोई चीज़ नहीं रखी। फिर मैंने, फिर उस दिन तो मैंने डिसीजन भी ले लिया कि चाहे कुछ भी हो जाए, पर घर वालां तै बात नहीं छुपाऊंगा। कि मान लो मेरा, मैं अच्छा करूं, बुरा करूं, मैं कड़ियाँ कुछ भी करूं, पर घर वालां ने सच बताऊंगा कि मैं तो यो करूं और यो करण लग। ऐसा लगे आप नवीन भाई? यार शायद मेरा नू था कि मैं मान लो चल ठीक है, आपां काम कर रहे हैं उसका घर के, क्योंकि एक पता है कि मतलब देखो इस चीज़ ने कास्टिज्म में नहीं, पर एक अपना मतलब मैं बताऊं तो जाटां में होया करे है थोड़ी सी कि भाई म्हारा बालक थोड़ी किसे जगह काम करेगा। ठीक वो चीज़ें थी। तो मतलब मैं उस चीज़ छुपा के ना कि भाई पापा भी कुछ नहीं कहे, घर के भी कुछ नहीं कहे, तो मतलब एक कामयाब होने खातर, चीज़ें पाने खातर, तो वो चीज़ हाइड कर दी थी घर के। अगर आप पहले घर आले ते शेयर कर देते तो क्या होता नवीन भाई? भाई पता नहीं था इस चीज़ का कुछ के। तो शायद आपने वापस बुला लेते। वापस भी बुला लेते, हाँ। अगर मान लो प्रॉपर कोई चीज़ आके मान लो देख ले उस टाइम की, अगर मान लो कैमरा रिकॉर्डिंग होती ना, राज बंदा देख ले, तो मतलब यार सच्ची में ना एक नू पूरा पूरा दिन यार चीज़ें काम में निकल जाया करदी कई बार तो। क्या कंप्लेन है आपके उस समय ने लेके और जो आर्टिस्ट आपके साथ थे उन ते? मतलब मेरे अपना आप ते है कि भाई मन्ने साथ में चीज़ें अपनी नहीं देखी, मैं सिर्फ इमोशनल डिसीजन लेंदा गया कि हाँ, मतलब एक नू नहीं सोचा कि आप सारी गलती आप खुद ते देने लग रहे हो। मतलब इतना बोझ लेके कित जाओगे? ना, बोझ तो बिल्कुल नहीं, बोझ कोनी रखता मैं। उसके बाद तो मैंने बता भी दी थी चीज़ें कई। तो फिर यार एक चीज़ और है ना कि मान लो जैसे अभी दो यार, आप मैं बता बड़ी रिस्पेक्ट से बात कर रहे हो नवीन भाई, अब चीज़ अच्छी है। हाँ, या चीज़ भी मैंने सीखी है। 1 मिनट लागेगा, मैं सारी रिस्पेक्ट भी छोड़ दूंगा, सारी चीज़ हो जाएंगी, कल ने वीडियो भी वायरल हो जाएगी, ये सारी चीज़ हो जाएगी। लेकिन एक पता है, जीवन जीना है, लंबा जीना है। मैं कोई भी जीवन में भी ऐसा काम नहीं करना चाहता कि देख, एक टाइम पे कहाँ जाओगे छुपा के ये नहीं, छुपांदा नहीं मैं, छुपांदा नहीं मैं। देख, मैं बताऊँ आपने, मैं जैसे 2024 मेरा खातर बहुत बुरा रहा है। एक तो भाई, हाँ, 24 अच्छा भी रहा और बुरा भी रहा, लेकिन बुरा इसलिए रहा कि भाई भी था, अंकल का लड़के थे, अकेले थे, वो भी गुजर गए थे, पापा भी गुजर गए थे। तो उसके बाद तो मैंने मतलब ये जितनी जो जहर था ना मन में, जो किसे खातर, मैंने सारा ही डिलीट कर दिया था यार। हाँ, तो मतलब ये मैं कोई भी मान लो जो भी बात है डिस्क्लोज मैं इसलिए भी नहीं करना चाहता कि उनका कुछ नहीं बनना ही। घर वापसी हो गई थी आपकी 2018। उसके बाद फिर आपने थोड़ा ब्रेक भी लिया होगा। हाँ, ब्रेक, बढ़िया ब्रेक लिया मैं, बढ़िया घर सोया मैं आराम से। उसके बाद फिर मैंने एक गाना करा था, हाँ। वो गाना था यार, मर्डर केस। अरे, मैं सोची कि नू कहोगे, मैंने उसके बाद है डिस ट्रैक काढ्या। ना, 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 डिस ट्रैक करना होंदा तो मैं कदे कर देंदा यार। और उसे स्टूडियो में रिकॉर्ड कर। हाँ। मैंने सोचते हैं भाई, ये क्या हो रहा है?